सुन ना यार करिया। हाँ, बोल। एक ठन बड़ा समस्या में पड़ गे हंव यार। बता ना। का हे कि मोर उमर 40 साल ले नहक गे हे। नहक गे, 40 तो ऊपर हो गे हे। अब शादी बर बिहाव नइ होय हे। अब कोई जगह शादी कर लेहूं कहिके आथों जाथों, ते का मालूम मोर में का ऐसे कमी हो गे हे, आय? लड़की मन रिजेक्ट कर देथे। एक ठन कोई दिमाग में सोच तोर, कुछ आइडिया सोच, ताकि मोर शादी बर बिहाव हो सके, है ना? तो तोका आइडिया बर मैं बताऊं। हाँ, हाँ। देख यार, सच बोलबे तो तोर बिहाव नहीं होवे। हाँ। तैं कहिबे कि मोर उमर 45 साल ले ऊपर होने वाला, तो कोन अपन बेटी ल देहे, बता ना। ये भी बात सही है। कहिबे अभी जवान हंव, उमर ल कहिबे तो मोर आधार कार्ड ह गंवा गे हे कहिबे। हाँ। सही बात है। आधार कार्ड गंवा, भाई, आधारे कार्ड में पता चलत हे ना। हाँ। पढ़े लिखे तो आई ना, सर्टिफिकेट हे भाई। हाँ, हाँ। ये आधार कार्ड के सुधरवा दे। हाँ। ओमा 30 साल लिखवा दे। ऐसे का? हाँ। हाँ। अउ? हाँ। जिहाँ जाना हे वह। हाँ। अभी जाब देखे कोनो कति डौकी सौकी देखे जाब। हाँ। टूरी कहिबे, टूरी देखे जाबो। हाँ। है ना? हाँ। इतना फेंकना है, हाँ। मोर पास ये है, वो है, नौकर, चाकर, गाड़ी, बंगला, घोड़ा, हाथी, सब ल बता। ऐसे का? पहाड़ तक ले खरीद के रखे हो, कहि दे। ऐसे? का दिमाग है यार तोर यार। हम चुप रहो। 50 एकड़ के खेत तो इसने ही है। हाँ, हाँ। नौकरी, तीन तीन ठी नौकरी करत हो, कहि दे। हाँ, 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 हाँ। अच्छा, तीन ठी नौकरी में पकड़ा जब का? बे, सिंघले कराबे, नौकरी गड़बड़ा जही न यार, तीन तीन ठन, हाँ। एक ठन में मैं, हाँ, इंजीनियर वाला हूँ कहि देबे। एक ठन नौकरी में इंजीनियर। इंजीनियर हूँ। हाँ। अउ हल्का फुल्का डॉक्टरी भी जानता हूँ। अच्छा, हाँ, झोला छाप वाले, झोला छाप वाले। गाँव घर में चलथे वाले, बस। पैसा कमाए से मतलब है। अउ कहिबे, देख, इंजीनियर है हूँ कहिबे, हल्का फुल्का डॉक्टरी जानत हूँ कहिबे, ठीक है। हाँ। अउ कोनो कोनो आथे ना, तेका पढ़ा लिखा देथों। हाँ, कल में फर्क लिखा है ना? फर्क नहीं है। माँ कसम, आइडिया बताएस यार, यार भाई। अब तो सीख ना, एक आखिरी घर बस के बता कोनो के। ऐसे का? हाँ, तो जाब ता फिर। अरे चल ना, चल ना, आगे चल ना। गोड़ का धर के। अरे मोला जानकारी मालूम है ना यार। मालूम है? हाँ। हाँ, चलता हूँ। सुन ना ढोल ढोल। हाँ। मोर एक ठो दिल के बात रहिस यार। का चीज हो गया वो बे? अब तोर बर तो मैं अपन दिमाग बता दिया। हाँ, योजना मतलब। अपन बर अपन दिमाग कब पति लेके आऊं? आय? मोरो असन, भाई, तोरे असन तो मोरो हालत हेवय। हाँ। आय? मोरो कहाँ लगत हे बर बिहाव? मोरो 30-35 हो गए, तोर ले 10 साल के छोटे हों। अबे, मामला साले गड़बड़ा जाही यार। ये चीज ला तो शुरू में बताना रहिस ना। तो वही तो कथंव, मैं अपन दिमाग के खपत कर डारे हूँ। मैं सोच लूँ पहले मोर, सुन ना बे, तोर दिमाग के बारे में ना बाद में सोच लेबो, पहले घर तीर आ गई लड़की तीर। हाँ, त मोरो बर बिहाव मोरो हो जाए, ऐसे कि महूँ कहत हूँ, नहीं, पहले मोर योजना ल बना, ओकर बाद में तोर ला बनाबे। हाँ, चल, ठीक। तोर से ज्यादा उम्र के हो गए हमने यार, बात ये है ना। चल, ठीक है, मोर कई साल रिजेक्ट खा गए, तो निपटा लेबे, ये बात होइस। ले चलो, चलो। आ गे जी। हाँ। अउ बोला था लड़का मन आही कहिके। आवत हे मन तो अभी तो। तो नोनी बोला, हाँ, तैयार हो बर? हाँ, तैयार हो बोल दे, बोला। ले ठीक, मैं बोला था। हाँ। घर हरे? हाँ, कोई हे का जी? हाँ। आय? हाँ, महाराज जी, सगा हुआ बैठा तुम। चला, चला, चला। बैठा, बैठा। हाँ, बैठो ना, बैठो ना, बैठो ना। सुन तो। हाँ। आवत मेहमान मन आए, पानी वानी पिलावे मन ला। नमस्ते। सुन ना, हाँ? आई हरे का, आई हरे? मैं बे, ओकर मम्मी। अरे मम्मी? तबे? क्यों भौजी है? तबे? कहाँ तक पढ़े गा अभी तक तो बस? मैं पढ़ाई में हाँ? हाई फाई करे हूँ। एकर असन पढ़ाई पूरा हमर छत्तीसगढ़ में नहीं रही। नहीं, हाई फाई पढ़े वो समय के बात है। तै भाई बहिनी होथा सगा महाराज? मैं यहाँ भाई में अकेला हूँ। हाँ। एक झन बहिनी के शादी बर बिहाव के। अबे, नहीं थी, चिल्ला मत, वैसे मत का, भाग्य मत का न बे। ते चुपचाप। मोर बहिनी रिहिस ना, वो शादी बर बिहाव होके चले गए। अच्छा, ये सुना, उत्तर प्रदेश। तुम्हार खेती खार कितना, पहले बताओ पहले। मोर खेती खार लगे 50 एकड़ ले ओभरे होही का किथों, एक आध डिसमिल। वो तीन चार ओती डोले मन के नहीं गिने हन हमन। हाँ, 50 हाँ। हाँ, हाँ। तो कमा के खिला डाला है ना, तो देखे त आए तुमन, हाँ। हाँ। कमा के खिला डाला है ना। मैं? हाँ। ओकर का टेंशन है जी, मैं एक प्रकार के काम थोड़े करथों भैया। अरे मैं तीन प्रकार के काम करथों। एक तो इंजीनियर के काम करथों, पहला काम है। दूसरा काम है ये डॉक्टरी। गाँव में कोई ले सर्दी बुखाम, जर दूर। यूट्यूब ले सीखे हे वह। हाँ। यूट्यूब ले सीखे हे, ये ऑपरेशन पथरी उथरी के पूरा, लेकिन एक्सपर्ट हे हमर दोस्त। सब चीज के परिपूर्ण हो। तो मैं ना भैया, आज का जमाना का हे ना, आजकल पूरा खेत दिखा दी 50 एकड़ ला। हाँ। तो काम का करथे, रोजी मजदूरी काम करथे। हाँ। तो अभी का हे जमाना ना, फेंकाऊ जमाना आ गे हे। का के? रेलवे में नौकरी के। रेलवे में नौकरी हे, 1.5 लाख हे पेमेंट हे। अरे, 1.5 लाख हे? काट पीट के मिलथे 1.5 लाख। अच्छा, अच्छा, अच्छा। बिना परमिशन के ट्रेन नहीं चले ना। हाँ, हाँ, ये ऑल इंडिया केंद्रीय गवर्नमेंट कहलाथे। हाँ। अब ये छत्तीसगढ़, अब कैसे करबे, पैदा हो गए त यहाँ करना पड़त हे। अब मैं तो ऑल इंडिया घूमने वाला चलो, बढ़िया सुन ना जी। हाँ। दे दे बस लड़की ला। हाँ। है ना? बने तो लागत हे। हाँ। और तीसरा सर्विस हे मोर, जैसे कि ग्रामीण ब्लॉक में कई झन लइका मन अशिक्षित रहिथे, अनाथ। अनाथ। जेखर नहीं जा सके स्कूल। स्कूल उस्कूल नहीं जा सके, लंगड़ा खोरवा, हाँ। ओकर पढ़ाई लिखाई के ठेका पूरा नहीं ले हूँ। सामाजिक कार्यकर्ता हे। पूरा समाज इतना मतलब हीरा हे, हीरा। हाँ। अच्छा, अच्छा। हीरा हे। बलावन तब। हाँ, देख ले। नोनी। जेला देखे आहन, तेला तो कम से कम देख लेथन। हाँ, दीदी। नहीं कर। आ जल्दी आ। देख लिए ना। आज सगा मन ला पानी वानी पिला दे। अउ पायलगी वायलगी कर लेबे, ठीक? पानी लगे। हाँ, पहले नोनी। अब वही तो आय हमर जोन हे अब। ठीक हे। चल जाए। चल जाही, चल जाही। पसंद आ गे ना भैया? हाँ, अब मोला इतनी नहीं पूछ लो, संपत्ति उतनी तक बता दो का का हे। त कैसे बे, पसंद आइस ते नहीं आइस? अब तोर तो नहीं जानत हँव, तोर का। हैं? लेकिन मोका तो भारी अच्छा लगा यार। ऐसे मोर तो पसंद आ गया। मतलब कैसे? अरे मतलब तोरेच बर गा, मतलब तोरेच बर पसंद आ गई। ऐसे का? पूरा जोड़ी बतात हँव, हीरा, हीरा, हीरा। हाँ, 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 चलो ठीक है। पसंद तो आ गए सगा महाराज, लेकिन एक दो बार घर द्वार तुमन देख लेते तो मन हा नहीं हो जाती। हमर घर द्वार ला? हाँ। अरे, हमर घर द्वार ला जाही ना बहू बन के संभाल नहीं पाही। अरे, इतना बड़े बड़े मकान हे, हॉल हे, सब चीज हे, किचन हे, वैसे बटन ला चपकबे नहीं, वेट लिफ्टिंग किथे नहीं, हाँ। ओमे दो नंबर जाथन। ऊपर में हवे, बटन चपा का ऊपर, सेफ्टी जाथन। ऊपर में जग लगा के लिफ्ट जा, सेफ्टी करके अपन लिफ्ट में आ जाए। हाँ, ऐसे घर द्वार हे। बढ़िया हे तो। अब एक एक हमको देखू ना, चौंधा के घबरा जो, कमजोर दिल के नहीं हो, हार्ट अटैक आ जाए, फिर घरे दुआर ला देखो तिहा में। हाँ, नहीं। आय? खाना बनैया राउत रउतइन तक हावे। राउत के काम हे गाय गरुवा भैंसी मन ला दूहना बांधना, रउतइन के काम हे पोछा झाड़ू लगाना वगैरह सब चीज हावे। तुहर लड़की जाहे घर मा तो कुछ नहीं करे, हाथ मा मेहंदी लगा के बैठना बस। बस। सुन ना भौजी, मैं ह का बोलत रहे हूँ, लड़का से थोड़ा आपस में बात करना है। अब जिंदगी तो मोला बिताना है ओकर संग में नहीं, तो कुछ कुछ बात कर लेती हूँ आपस में। हाँ, सही बोलत हस, वैसे भी जमाना बदल गए। सुन ना, हाँ? क्या मोर यहाँ खावे? हाँ। ते आपस में तुमन बात कर लेवा शादी के। हाँ। एक बार शादी होथे, बार बार नहीं होय, तो आपस में दोनों चर्चा कर लेवा, जावा अंदर में। ए, सुन ना भाई, सुन ना भाई, लड़की के ना भाई कहाथे ओकर भाभी हा, लड़की लड़का आपस में बातचीत कर लो कहिके, मोर तो धुकधुकी मांगत, काय गोठियाऊं, काय बताऊं, संग में ते चल ना भाई, तोर सहारा से बन जही काम ह के सफल हो जाही। चल तो चल दे। चल दे। हाँ। ले लो, ले जाते हैं अंदर में, ठीक? तो जाए लगे भाई। चलता हूँ, चलता हूँ, हिम्मत नहीं होते। अरे मोर रहत ले ते टेंशन मत ले, ढोल ढोल मत ले। पानी पेशाब कर बर डरू। अरे तभो ले टेंशन मत ले, मोर रहत ले पानी पेशाब भी कर, मैं सब संभाल ले। ले, कते कहाँ? चल, नहीं, कोठार वाला देखा ले, आओ, तुमन गोठिया घलो ले। हाँ, हाँ, चला। चल ना भाई। जा ना बे, मैं बैठे ही सो जा। अरे, इतना ज्यादा काहे के नो है? मैं तो हूँ, मैं हूँ, मैं हूँ। फैशन ला देख के डर लगथे बे। अरे, यही तो अच्छा बात है का? हाँ? का बात करना तेरे पूरा मैं संभाल लूँ, चल। ते संभाल ले भाई। जा, जा, मैं सब करत हूँ। त आप मन कहाँ तक पढ़े हो? पढ़ाई, बोलथे, कहाँ तब? अरे, वही, वही कही ना, ओतका दिन कहे तेने का। सुन ना भाई, हाँ। भुला गया भाई। सुन ना, हाई फाई पढ़ तो। ए, हाई फाई पढ़े हूँ। Hi fi. हाँ, हाँ। ए, का होथे हाई फाई? कॉलेज में जात रहिसे वाईफाई के जख्म हो गए, हाई फाई। हाँ, हाई फाई। हाई फाई पढ़े। हाई फाई पढ़े हूँ। अच्छा। अउ घर में मतलब नौकर चाकर हे ना, मैं अच्छे से रहूं, काबर कि मोला काम वाम नहीं आवे। वही बता दे। हाँ, हमर घर तोला काम बूता करे नहीं करे नहीं लगे। पड़े, नहीं पड़े। ए, नौकरानी लगे हे। हाँ, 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 नौकरानी हवे ना। अउ नौकर तक हाँ, तक हवे। अउ सुना ना, त मैं एक बात बोला, बुरा तो नहीं मानहू? नहीं, नहीं। त मोर घर वाला जो है ना, आप मन के घर वर, आप मन के खेती वेती देख के ना भले मान गे हवे, पता है, लेकिन ना मोर ना दिल नहीं है, मतलब तोर हाइट अउ कतका साल के हस मोला, अउ ये काला काला रंग रूप, थोड़ा सा मोला ना मन नहीं लगत है। सुन ना जी, तैं रंग रूप, उमर के बारे में बात मत कर, समझे? अगर आदमी 1 करोड़ कमात है, आजकल देखत हस ना, 1 करोड़ कमात है, रेलवे में नौकरी है, इंजीनियर है, डॉक्टर है, ओकर बाद भी जाके अपन डौकी के मारत है, का मतलब के हेवय? घर में सुकून हेवय? नहीं मिला सुकून। लेकिन एक आदमी 200 रुपये कमा के आथे, अपन डौकी का महारानी बरोबर रखत हेवय, हैं? गोड़ चपकत हेवय, ओकर माथा ठोकत हेवय, जी हाँ कहत हे, आज से, अरे बाखा नौकरी वाले ते बिहाव कर डरबे, क्या अच्छा हीरो टाइप बिहाव कर डरबे, हैं? लेकिन मइके जाए में कहिबे ना, हाँ तो आज ये काम है, आज वो काम है कही, हैं? अउ मोर दोस्त, एक आखर कहिबे, सुनिए ना जी, मइके तुरंत तैयार होय, होय कि नहीं ढोल ढोल, हैं? यस। तो वही बतात हूँ, असली आदमी के का देखे जाथे जानथस? ओकर मन देखे जाथे, ओकर दिल देखे जाथे। एकर बात अतका अच्छा है, एकर विचार अतका अच्छा है, ये आदमी कतका अच्छा होही। सुना ना जी, त तुहर का नाम है? मोका प्यार से करिया कहिथे। ऐसे? त करिया जी, मोला ना आप मन के बात बहुत अच्छा लगिस हे, मोर ना दिल में लग गिस हे आपके बात। त शादी मंजूर है। शादी मंजूर है ना? हाँ, हाँ। चल ठीक। अरे बधाई हो, शादी मंजूर है कहिथे, शादी मंजूर है तो पूरा मंजूर है कि? हाँ, ले चलो, चलो। चलो, चली तो। चलो, चलो। चला, हाँ। चला। सुन ना बे करिया, ले जाओ ना, चल जाओ ना। अउ तारीख वारीख ला, डेट ला अगर कही त कैसे करबो? हमला किराया उराया के रूम भाड़ा खोजे लगही ना बे। कैसे करबो? 5 तारीख बोल देना है यार। सबसे बता अपना डेट ला। हाँ, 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 हाँ। चला बैठो, बैठो। ठीक लगिस का महाराज? एक नंबर, एक नंबर। कैसे लव नोनी? हाँ, मोला ना शादी मंजूर हे भौजी। अउ भौजी, महू ला ना लड़का एक नंबर लगिस हवे। ले ना, तो तैं घर डहर जा, ठीक? अउ दे, हमू मन अब 5 तारीख के आबो। हाँ। 5 तारीख के हाँ, आ जाओ। ठीक है, देवा अभी जात हन। हाँ। ठीक है सगा, ठीक है सगा, ठीक है, चला। पल पल पल, हर पल हर पल, कैसे कटेगा पल। जोहार सगा, जोहार। बैठा, बैठा, बैठा। ले बैठो, बैठो, बैठो। अब हमू मन सोचेन, अब 5 तारीख तो वही के है, आजे आए। चलो ना भाई, नेक काम में का लमफड़ फेंकना चाहिए, ऐसे करके। हाँ। का है ना, हमरो पास समय नहीं है, बता ढोल ढोल। हाँ, हाँ, टाइम नहीं है। जौन भी जैसे भी रहे, आज अंगूठी अंगूठी पहना के पूरा एकदम फिक्स कर देते हैं। फाइनल कर देते हैं। फाइनल कर देते हैं। जाते हैं, बुला ले बोला। हाँ। हाँ? अरे दे, अब वही पहना देथन, रिंग से रिंग कर देथन। लेवा। दे, कहाँ है सोना, कहाँ है? अरे, हीरा कहाँ है? हीरा क्या है? कैसे कानो? पहना सीधा अंगूठी हाथ धर के। हाथ ऐसे धर दे। हाथ पे धर के। अब एला खुसेर दे। खुसेर दे, हाथ पे धर, खुसेर दे। हाँ, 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 हाथ का लमा दे। ले ना बस, जल्दी करना। हाँ? अरे, का टाइम तक तो उतास लगा। अरे, होगा तो अतका टाइम उतास लगा तो भाई। नहीं पहना हुआ मैं, हाथ कांपत हे, कैसे पहना थे? ये तो था, हाथ कैसे करते? हाथ से। सब हो गया। हाँ, फिक्स हो गया। है ना? ये देख, तहीं सब पहनाए ना है, तोरे कतिल सब। फाइनल हो गया। तो शादी के डेट फिक्स कर देथन अब। हाँ। लंबा परिवार वाला हरन हमन। तब फोन करके जानकारी आप मन दे दो। पूछ लेबो हमर परिवार मन ले। हाँ, ले फिर चल। बता देबो, हाँ। हाँ। भौजी, मैं तो एकदम बात कर चाहती हूँ। ले जा। ए करिया, सुन ना। भौजी बलात हवय, कुछ काम वाम होहे, शादी उदी वाला। हाँ, हाँ, हाँ। का है, कैसे लेन देन जो भी है ना, हाँ। मैं बात करके आता हूँ। हाँ। शर्मात हो, है ना? हाँ, हाँ। है ना? मैं बात करके आता हूँ। हाँ। करिया, सुन ना करिया, मैं ना तोर से कुछ कहना चाहत हूँ। लेकिन ना कैसे कहाँ, का कहाँ, समझ नहीं आते, थोड़ा सा ना जीव धुकुर पुकुर करत हे। देख, जो भी चीज तोर मन में है, ओकर सामने वाला के तरफ बोल दे। अउ तैं मन में रखे रहिबे, तो घुट घुट के तहीं मरबे, ना जिए सकबे, ना मरे सकबे। अरे भाई, जेन बात है, जेन मन में बात है, तोर दिल में बात है, ओकर सामने में जाके बोल ना, हैं? बोल ओकर सीधा डायरेक्ट बोल। करिया, बिगड़ही तो बिगड़ही, बनही तो बनही। मोला ना तोर यही सादगी ना मोर एकदम दिल ला छू गे करिया। हाँ। तोर जो बात करे के जो टैलेंट है ना करिया, मोला बिकट पसंद आथे। अउ मैं ना तोर से ना प्यार करे लगे हाँ? करिया। सुन ना। आय? भौजी तोरे बारे में बात करत हुई लगत भैया। गऊ, हाँ, ता? मोर बात अच्छा लगिस नहीं जो फेंके होते। अरे तोर बात ये सब ना करिया च मोला बताय रिहिस यार। हाँ ना, हाँ। तोरे बारे में गोठियात हे। तोर तो लाइफ सेट हो गया पगला। ऐसे का? लेकिन तैं ज्यादा टाइम नहीं करते भौजी। देख भाई, तैं मोला ना भौजी औजी मत बोल। अउ वैसे भी मैं ना ओकर हाथ से ना अंगूठी ल नहीं पहने हूँ, समझे? तैं पहनाएस तब पहने हूँ। अंत में ना मैं हाथ ला झीक देते हूँ पहनाती। अबे करिया, चल जल्दी आ ना बे। अब देख, तोर दोस्त मन उहू मन चिल्लात हे, जा तैं अलग कुछ भी बहाना बना, लेकिन ना मैं तोरे साथ रहूं, तैं मोला भगा ले चल करिया। कैसे बनही बता ना, पूरा सगाई फगाई सब ओखर तीर हो गए। ओ सब मैं नहीं जाना करिया। पूरा बीच में हो जाही ना, फिर लफड़ा हो जाही ना फिर। मैं नहीं जाना करिया ओ सब, तैं मोला कुछ बोल। अब तोर रंग रूप जैसे भी हो करिया, मोला ओकर से कोई मतलब नहीं। तोर दिल अतका साफ हे, अतका अच्छा अच्छा बात सोचत हे, अतका अच्छा ख्याल करत हे, मोला अब तोरे साथ रहना है। ऐसे करना है, संग जीना है, संग मरना है। हाँ, हाँ करिया। ठीक? ठीक है। वादा करत हस ना? हाँ। मैं बोल के आत हूँ। हाँ। आखिर टाइम कैसे करते बे? अरे सुन ना। हाँ। अभी शादी होही कहत हेवय। हाँ, हाँ। अतका कर पारिवारिक व्यक्ति ही, परिवार में खर हेवय, पूरा झमेला हेवय। हाँ 2 यार। से 2.5 कुंटल चाउर उठही कहत हेवय। एक दिन में 2-2.5 कुंटल? भाई, उतना कन मेहमान है ना। टेंशन मत ले, टेंशन मत ले। लकड़ी फाटा सब लगही कहत हे। मोला कहत हे धान कुटवा ले वैसे कहिके तो। नहीं कुटवान यार, धान मान। अरे मोला कहत हे उहाँ ला ना धान कुटवा ले करिया कहिके। भौजी ओकर कहत हे भाई, इंखर घर के धान कुटवा ले गा। अच्छा, इकर घर के? हाँ, हाँ, हाँ। जा ना तबे कुटवा ले। अरे तो अकेला में कहाँ बनी चलन? अबे नहीं यार। ले वहाँ चल। अरे हमरो घर धान के व्यवस्था देखना पड़ही फिर ना। बात मत कहिया भाई। नहीं, नहीं, नहीं। हाँ, ठीक है, चल, चल, चल यार, चल, हमू मन घर बूता करबो। बता कैसे करना है? भेज देस ना मुझे। उनको भेज दूंगा। हाँ, अब ना घर में तो नहीं माने करिया, अब तोर मोर बर, तो तैं मोला भगा ले। हाँ, मैं बैग लेके बैग लेके आ जा। कैसे करें यार, मैं दोस्त, अब फिर दोस्त के, लेकिन कोई बात नहीं, मोरो तो नहीं होत रहिस बिहाव, वही खुद कहत हे मोर से प्यार करथो कि मैं का कर, महूँ प्यार करथों, एमा का है दोस्त वाला बात। अरे, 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 अरे। अबे तोला धान कुटवाए बर का दिन भर लगथे बे, ते अभी कैसे आत हस बे? वो थोड़ा टाइम हो गया, चल, चल। हाँ? टाइम हो गया से। फिर एक चीज समझ नहीं आए, ये पाछू में बैठे ते कोन हे बे? मैं एकर पत्नी। अरे, पत्नी हो किथे, आवाज ह सुने सुने असन लगथे यार। धक्कर में हो गई, इतना इमरजेंसी में हो गई। देखा ना, देखा ना, मुंह लग देखा। इमरजेंसी में ले ना तो आन दिन पार्टी देहो ना, मैं तो मस्त पार्टी देहो। नहीं, रुक ना बे। मस्त पार्टी देहो ना। नहीं, मोला कुछ भुरभुर जात हे। अरे, थोड़ा पल्ला आ ना, उतार के थोड़ा देखा, देखे में का रखे बे। तो आन के डौकी कैसे त मुंह को धरा तो रहता। अरे नहीं, मुंह देखो कि तुम मुंह का देखबे त? नहीं। हाँ? का देखबे, मुंह को का देखबे त? नहीं, तिहा ले कन दे, एक कन देखा, मुंह देखा, मुंह देखा तो, मुंह देखा। ये कोन हे? ये दादा, गाय भैंस पानी में रे दादा।